जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबो झन ला बसंत पंचमी के ढेर सारी शुभकामनाएं अउ गाड़ा गाड़ा बधाई हो। आज हमन बात करबो बसंत पंचमी के बारे म। बसंत पंचमी हा हिंदू मन के प्रमुख त्योहार हे। बसंत पंचमी ला श्री पंचमी अउ ज्ञान पंचमी भी कहे जाथे। छह ऋतुओं में से बसंत पंचमी ला ऋतु मन के राजा माने जाथे। बसंत पंचमी माघ महीना म शुक्ल पंचमी के दिन मनाए जाथे। ये दिन ले बसंत पंचमी के शुरुआत होथे अउ धरती म फसल लहलहाथे। माने जाथे कि ए दिन माता सरस्वती के जन्म होए रहिस हे। ए दिन सरस्वती माता के विशेष पूजा के आयोजन करे जाथे। माँ सरस्वती ला विद्या एवं बुद्धि के देवी माने जाथे। ए दिन माता सरस्वती ले विद्या, बुद्धि, कला अउ ज्ञान के वरदान मांगे जाथे। कहिथे, ए दिन विद्यार्थी मन के अउ लोगन के पीला रंग के कपड़ा पहिनना चाही अउ पीला फूल लेके देवी सरस्वती के पूजा करना चाही। शास्त्र अउ पुराण म ये मान्यता हे कि सृष्टि रचयिता भगवान ब्रह्मा ह जीव अउ मनुष्य के रचना करिस अउ चारों ओर देखिस कि सब सुनसान निर्जन ही दिखाई देथे अउ वातावरण एकदम शांत लगत हे, जइसे कि काखरो वाणी नइ हे। ये सब देख ब्रह्मा जी ह उदास होगे। तब ब्रह्मा जी ह भगवान विष्णु से अनुमति लेके अपन कमंडल से जल निकाल के पृथ्वी म छिड़किस। धरती म कंपन होए लगिस अउ एक अद्भुत शक्ति के रूप म चार भुजा वाली एक सुंदर स्त्री प्रकट होइस। देवी के एक हाथ म वीणा अउ दूसर हाथ म वर मुद्रा, बाकी अउ हाथ म पुस्तक अउ माला रहिस हे। ब्रह्मा जी ह देवी के वीणा बजाए बर कहिस। देवी वीणा बजाइस, जेखर से संसार के सब्बो जीव जंतु ला वाणी प्राप्त होगे। ओ दिन ले देवी के सरस्वती कहे लगिन। साथ साथ देवी ह विद्या अउ बुद्धि देहिस, जेखर कारण माँ सरस्वती के पूजा स्कूल, कॉलेज के अलावा घर म भी करे जाथे, जेला सरस्वती पूजा के नाम से भी जाने जाथे। माता ला बागेश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी अउ बहुत अकन नाम ले जाने जाथे। ये दिन प्रातःकाल उठ के स्नान करना चाही अउ पीला वस्त्र धारण करना चाही अउ पूजा के संकल्प लेना चाही। गंगा जल से पूजा स्थल के छिड़काव करना चाही। चौकी या पटा में पीला रंग के कपड़ा बिछा के माता सरस्वती के प्रतिमा ला स्थापित करना चाही। ओखर बाद माता ला पीला वस्त्र, पीला चंदन, पीला फूल, पीला भोग, हल्दी, अक्षत अउ केसर अर्पित करना चाही। धूप दीप दिखा के माता के भोग लगाना चाही। सरस्वती मंत्र और वंदना के पाठ जरूर करना चाही। साथ ही साथ आज के दिन धन के देवी माँ लक्ष्मी, भगवान विष्णु, वाद्य यंत्र अउ किताब, ये सब के पूजा करना चाही। त ये रहिस बसंत पंचमी के बारे म। धन्यवाद।